हमारो साहेबराव महाराज गौळवाडीरो बसनेरो, वजी बकळच बकळच महाराज आ मेलेच, हमारो डॉक्टर साहेब सुद्धा, चव्हाण डॉक्टर साहेब, ऊ सुद्धा आ मेलोच। पण न आपणेन देखेन मळेवाळी मूर्ती आ मेलीच। करताणी वोने मुंडाग काय मज पामरासी काय थोरपण, पायाची वाण पायी परी। वा, वा। म वोने मुंडाग काई लेवाळो छु, महान विद्वान छो। हा, हा। विद्वान मुंडाग मारो काई चालेवाळो छ। वा रे। तरी दी शब्द लेताणी म आटप जायवाळो छु। शाबास। सगुणा। आपणे श्री सेवालाल महाराजेन जन्मेन लायक जगदंबा याडी करताणी वोना पहिल विनंती करेच। वा, वा, वा। या तू हमारे सेवालाल महाराजेन जन्मेन लायची। हा। तारे कणेतीच आपणेन भजन पूजन कळोच। हो, कळो। तर सेवालाल महाराजेन जन्म न दिली देती, तो हम काई करते आज? वा, वा। हमार हालेर दशा कोनी होती, दशा आज। मावली, मावली, हमारो सेवालाल मावली। वा, वा। हमारो सेवालाल मावली। मावली, मावली, मारो सेवालाल मावली। मारो सेवालाल मावली। दिगंबर रामा राठोड, राहणार थावरा नाईक तांडा, वो हमनेन कणेती प्रेम द्याळो, सौदी सुद्धा 51 रुपया मेलेच, तरी म कोटी कोटी प्रणाम करू। हा, सुभाष विठ्ठल चव्हाण आणि रुस्तुम हरी चव्हाण, वो दोई समिती 51-51 रुपया मेलेच, तरी म कोटी कोटी प्रणाम करू। मावली, मावली, हमारो सेवालाल मावली, हमारो सेवालाल मावली। बाटारे मुख मारा दिनो थाप। वा, वा। ओ पाषाणे माई निकाळो आवाज। वा, वा। करताणी सुद्धा की बोली हमारो सेवालाल मावली, हमारो सेवालाल मावली। मावली, मावली, हमारो सेवालाल मावली, हमारो सेवालाल मावली। बाटारो प्रभु वजायो नगारा। वा, वा। भीमा धरमणीरो तू ई छोरा। वा, वा। सारी जगे माथे सावली। हमारो सेवालाल मावली, हमारो सेवालाल मावली। मावली, मावली, हमारो सेवालाल मावली, हमारो सेवालाल मावली। हाई भजन सांभळ। हनुमंत लक्ष्मण चव्हाण 11 रुपया, यशवंत तुकाराम जाधव चित्रा तांडा 51 रुपया, नागनाथ पांडुरंग राठोड 11 रुपया, वैजनाथ पांडुरंग राठोड 11 रुपया, सकाराम वैजनाथ राठोड 11 रुपया, थावरा तांडा। धन्यवाद। और साथोसाथ राम सकाराम चव्हाण, रेवाळो भीमा नाईक तांडा, वो सामने 21 रुपया मेलेच, तरी म कोटी कोटी प्रणाम करू। हा, हा। हा, और साथोसाथ हमारो जमाई भानुदास रामा राठोड सांगवी तांडा, हा, हा। सावदी सदा 21 रुपया मेलेच, तरी म कोटी कोटी प्रणाम करू। मावली, मावली, हमारो सेवालाल मावली, हमारो सेवालाल मावली। हाँ, देखो भाइयों, शिवाजी, हाँ, शिवाजी तुकाराम राठोड, राहणार रामपूर तांडा। हाँ, हाँ। वो हमार जमाई सामुती सुद्धा 51 रुपया मेले, देना किसके 51? शांताबाई लगे रे। शांताबाई लगे। छोरी राजारी बापू डुबरी ती नाव। देवी सोबत रमरो तो उडाव। देवी सोबत रमरो तो उडाव। देवी सोबत रमरो तो उडाव। रमतो रमतो आवाज आवली हमारो। देवाला रे मावले हमारो। देवाला रे मावले। मावली, मावली हमारो। देवाला रे मावले हमारो। देवाला रे मावले। तिसऱ्या थोरानं फेटिया पेराये। अन नरसिंग दादा ओन रमती रमाये। अभिमानेरी वात खाली हमारो। देवाला रे मावले हमारो। देवाला रे मावले। मावली, मावली हमारो। देवाला रे मावले हमारो। देवाला रे मावले। हाँ, देखो भैया, ओर नाटक किदे, ओर जकोड़ चिंगऱ्या थोराने फेट्या पेरा दिने आणि ओर सत देखेन गे, पण सेवालाल माऊली छ। हा, हा। वो माऊली सारी जगे पे ओर सावली छ। करतानी तम हमार कोई बानी रेगी छ, बानी जाओ। आ सुरखंडे माई लागे लोक ओरे लारे। ए मधुभाई विजय खांडोली दोनी रे। राणी यार मुंडी तोडे भेली। हमारो देवाला रे मावले, हमारो देवाला रे मावले। मावली, मावली, हमारो देवाला रे मावले, हमारो देवाला रे मावले। हाँ, हाँ, देखो, किशन पांडू राठोड हमारो जुनो झिलकरी ओर बिचारो आब ओर नींद जागी छ, तो ओर सामुती आपणेन 51 रुपया मेले छ, तरी म कोटी कोटी प्रणाम करू। सद्गुरुनाथ महाराज की जय। हाँ, उत्तम नामदेव राठोड, तुळशीराम तांडा। हाँ, उत्तम नामदेव राठोड, तुळशीराम तांडा, वो हमारे प्रेमी बंधु कंती 21 रुपया मेले छ, तरी म कोटी कोटी प्रणाम करू। हाँ, हाँ। थाने म कुछ भी आओ, असो सेवालाल बाल बाल काम करगो छ। आपण ओर मुंडाग ओर वाणी आणि ओर कुरणा गायन आणि ओर चरित्र गायन आपण काही वेळ छेनी, कारण का हा, हा। उदी दिंडी पुरी रेगी छ लेरी। पण वो विनंतीन मान देतानी मन दी शब्द लेन मळगे। वाह। वो भी हमारो भी कोटि कोटि पुण्य अन क्षमा करो, कारण का तांडेमा हमने दिंडी करन बलाय अन माटी दुबर को बदले ना हाई शब्द म पर नावणो, कारण का वाह, वाह। हाई दोष फार मोटो रच। उत्तम राजाराम राठोड, राहणार थावरा तांडा, वो प्रेमी हमारा युवाई सामू सुद्धा 21 रुपया मेले छ, तरी म कोटि कोटि प्रणाम करू। करतानी ना, हा। ये जागा मार सेवा समाप्त छ, कारण का लेरो सुद्धा मना उत्स्फूर्ती हेन जारी छ, कारण का दिंडी पामणा आपणे वत बलातानी पंक्तीन आपण जेवण म्हणजे काय हमने सुबेनी। अरे वा। कारण मग काय करू? जगरो जगदारू रे, सेवा। सुभाष चव्हाण।